तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आप मन के स्वागत हे मोर दाई के ब्लॉग में संगवारी हो। आप मन ला वीडियो पसंद, लाइक और शेयर, सब्सक्राइब सब चीज दबा के बिल कर दे संगवारी हो जाना। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद बेटी के बिदा होथे ना दाई। बेटी के बिदा होथे, का गाना गाथे? बेटी के। हाँ, बेटी के बिदा होथे। ऐसे बैठना दाई, ऐसे, ऐसे। ना, लेना। ऐसे वो, एती करके एती बैठना वो, एती वो पुक उलन जाए, फिर पीछू डर काटे काटे पीछू में गड़ जाई फिर। हाँ, बता, आपका बेटी के जब बिदा होथे त का गाना चलथे? बिदा होथे त। हाँ। ये सास ससुर ला मानबे। हाँ, सास ससुर ला मानबे। दाई ददा बनाबे। म बनाबे। अउ भाई बहिनी ला। हाँ। अपन कुल परिवार भाई बहिनी समझ के रहबे अउ चलबे अउ चलाबे। चलबे चलाबे, सब चीज तोरे ऊपर हे, तोरे हाथ में बेटी, बढ़िया रखबे अपन डौका ओला। हो। है ना हो? अउ बढ़िया प्यार देबे। प्यार दे दे, दे दे प्यार दे। दुनिया वाले जो भी समझे। दे दे प्यार दे। प्यार दे। प्यार चाहिए कि पैसा चाहिए तो प्यार चाहिए। प्यार में हर चीज मिलथे। हर चीज मिलथे। प्यार करे त, अउ प्यारे नहीं करबे तो कोई चीज नहीं मिले। हाँ, कोई चीज नहीं मिले। बात तो सही बोले दाई। नहीं। प्यार करबे धोखा मिलही, प्यार करबे तो एक बार मौका मिलही। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? मिलही। अब प्यार करबे तो सब मिलही, मजा से लेकर दुख, खुशी, हर चीज। हर चीज। हर चीज मिलथे। हाँ। तो संगवारी अभी मोर दादी, मतलब दादी बोलत लगाया करते थे, बढ़िया दिखो, मोटा हो। लाज लागथे नहीं। इसे मतलब शादी हो के आ रहे त लगात रहे कि नहीं ते? ये हमन पान खात रहे। पान खा के लिपस्टिक लगात रहे। तब बाबा नहीं लगान हमन दुनों झन ना, दुनों जी जांवर जोड़ी हमन जान ना। हाँ। तब ओकरो बा पान लेवाय, हाँ। अउ मोरो बा लेवाय, त दुनों जी खावन जांवर जोड़ी हमन। पान दुनों जी, बाबा दुनों? हाँ, त दुनों जी के लाल लाल हो जात रहिस होही। त दुनों जी के लाल लाल हो जावय। ए दादा। त एक भाई तोर स्माइल भारी बढ़िया संगवारी, एकर स्माइल आप मन ला कैसे लगथे, एक बार जरूर कमेंट करके बता संगवारी हो। अउ मोर दाई के बात हे, आप मन ला हंसाए बर वीडियो बनात हन संगवारी हो, हन दाई? आप मन ला हंसाए बर, कौने रोवत रही जी। हाँ, कौने रोवत रही संगवारी? काम ला करे। 4 दिन के जिंदगानी, फिर अंधेरी रात, कै दिन के जिंदगी संगवारी, आज मर जाए संगवारी, कोई पता नहीं कर, जो भी करना है, मौज मस्ती करा, ऐश करा संगवारी, ऐश करा। बता दाई। हाँ। सब करा ऐश करा, माँ बाप से मिल के रहा, लड़ाई झगड़ा मत होवा, सब करा संगवारी, एकदम मिलजुल के रहा। कोकरो करा। हाँ, एक तिल मत होवा। एक तिल मत होवा। भाई बहिनी करा ले, अपन कुल परिवार करा ले, कोकरो करा ले, झगड़ा मत। हाँ। त बेटी ह बाहर गे तेला तो गवन करके भेजबेच करबो, अउ दमांद के हाथ तो लगाबेच करबो। वो हतारही बोरही, अउ कोरा के हम हाथ में तो राखबो बेटी ला, कोरा में नहीं हम आ सके, त तो बार बार बिहा करथन। बिहा करथे, हाँ। गलत कहत हूँ बेटा पुनीत ले ना बता। नहीं, नहीं, सही बात है। मोर दाई आँखी की गोठियाथे कहिके कहता ना मोला। नहीं, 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 कभी आज तक होगे संगवारी तक ठीक बात है, गुस्सा भी नहीं करत। नहीं। 100%, एकदम 100%, 99% तो सही रहिथे, बाकी 1% है जो गलत रहिथे। हाँ, बाकी 99% एकदम मतलब क्लियर रहिथे, एकदम साफ गोठ रहिथे, जो भी बात करथे एकदम खोल के बात करथे, हाँ। तो तोपे वाले नो हंसते। तो तोपे वाले खोल देथे। खोल के बात करना बढ़िया भाई। जब मया आई सुहाग वाली रात में, ले गाना ले गा देते। जब मया आई त वो गानी तो लंदा तो बिजली है चकाचक दिखत होही। हाँ। वो गानी तो अंधियारे च रहा, बिजली नहीं रहा। माटी तेल में जुगुर जुगुर बरत रहा। रात भर की। रात भर। हाँ। त ऐसे का? का रहा? ए, बलुमा, बलुमा हमार मोटर कार लेके आयो रे, बलुमा हमार मोटर बलम, कार। बलम, बलम। त मला उसने बनथे तले न तम बेटा, ताय मोर से सका न तम। ले त तैं गा जाए तम होगा हूँ। त उसने कहा, हाँ। बलुमा हमार मोटर कार लेके आयो रे, बलुमा हमार मोटर कार लेके आयो रे। ऐसे कौन जी? का को लेते ना जी? हाँ, तभी गाड़ी में ऐसे, लगा के। बलुमा हमार, ऐसे, हाँ। नदिया किनारे राम जी पुकारे, सुन भैया केवटा रे, किनारे लावो नैया रे, ऐसे नहीं कहा रे, नहीं। हाँ। देखो, ठाव चला। ओ, अउ ये दे, मन परसा म भाग गे, उड़ गे, तोला मजा कहाँ पाबे? तोहू मजा आथे भाई, हो मऊ। लगा नहीं मजा। अरे भाग के जाए, मजा आथे ना वो। झांट नहीं आवे ना। कैसे? देख, देख। डौकी भर है आई से वह। अउ दाई ओकरे करा मजा है वो, का मजा है? त शादी तब डौकी करा मजा है वो। ना। अरे कहना क्या चाहते हो? शादी होही ना, तब वो डौकीच करा मजा हे। हाँ। अउ नहीं भगा के लाबे तब वो। ओकरेच करा मजा हे। हाँ। बाकी आन मन हिन देथे चौधरी मन। हाँ। भंडारी के भंडार सिराथे। हाँ। देखो या के गांड़ फाटथे तो बात ए मेर हे ना। हाँ, अच्छा। वो मन तो प्यार में बढ़िया रथे, जांगर जोड़ी रथे। लेकिन इकर प्यार बड़का आन कहूँ मन देखो या भंडारी के भंडार सिराथे। सिराथे। देखइया गांड़ फाट जाथे ना। गांड़ फाट जाथे ना। ए वही तो बात हे, गांव में जलन। जलन नहीं। नहीं, सही बात। भाग के आए, अइसे कथे बेसिया बुर के मन। अब डौकी डौका के मन परसन होइस हे, तभे तो आइस हे। जबरदस्ती कोनो भगा के उठा के थोड़ी ले लाही। ना डौकी कहे चल मोला उठा के ले जा, ना डौका कहे चल मोला उठा के ले जा। तोर मोर बढ़िया प्यार हे, अइसे प्यार हे। तो चल ना, तो चल ना, चल। अइसे कथे। जब मैं आई सुहाग वाली रात में, उसने चुम्मा से किया शुरुआत रे। इसीलिए बोलते हैं बाबू लोग, भाग के मत जाया करो, है ना? हाँ। माँ बाप के पसंद से किया करो, हाँ। जो भी करना है। हाँ जी। हाँ दाई। तो माँ बाप के पसंद से शादी करना चाहिए कि नहीं हो? माँ बाप के पसंद करबे ना, हाँ। तो मोर बेटा बढ़िया कहे कहे करथे कि ओकर आत्मा दुखाए नहीं। दुखाए नहीं। नहीं दुखाए। तो सही बात है, लेकिन आज का करबे दाई, आजकल के खाली love marriage, love marriage, love marriage, arrange marriage कम होता है, लव मैरिज ज्यादा हो जाता है। जैसे भाग भाग के ज्यादा जाता है ना। क्यों जाता है भाग भाग के? तो क्यों जाता है? तो चार दिन के चांदनी फिर अंधेरे रात आ जाथे, कुछ दुख सुख आ जाथे। मेरे को यही समझ नहीं आता दादी, ना। ये लड़की लोग भाग के क्यों जाते हैं? तो चारे दिन अब तो नहीं, आप लोग, आप भी थोड़ा सा हिंदी में बतियाओ ना। तो देखो थोड़ा से। हाँ। दू दिन तो बने रहबो। हिंदी में बोलो ना, दो दिन बढ़िया रहेंगे। दो रोज अच्छा रहेंगे। हाँ। तीसरैया रोज में खजरी बुतात जाता है थोड़ा थोड़ा। तो का कहता है? हाँ, का कहता है? मिठाई नहीं। मिठाई सिट्ठा हो गई। हो गए। नून डारे लगी। नून डारे लगी। हाँ। अउ ये दे म खर कर दे हे। हाँ। ये साग मिठाई नहीं। अइसे कथे, अउ ते चलाए ला रथे ना, हाँ। त नून मर गीला रही भात, तेनो खा लेथे। लौड़ा लाख मरथन भूख त खाबो नहीं त का करबो रे? बुता जाए ला हे लउहा लउहा। लउहा लउहा, पउहा पउहा ले नहीं, अइसे घाम में फट जाथे। हाँ, तो वो गीला रथे ना, तभो खा लेथे। हाँ। सिट्ठा रथे, तभो नून मांग के खा लेथे। अउ दुख देहला रथे ना, तो लौड़ा माया, भाजी में ते काबर नहीं राखे बुढ़चोदी, अइसे कथे, नहीं, वहू तमाशा हे। त पर के बेटी बहिनी ला दुख देहला। अच्छा बात नो हे वो, सबके घर में दाई बहिनी भाई बहिनी सबे अपन दादा भाई ला छोड़ अब जइसे भी करके लात हे बिचारी ला, 200 रोजी कमात हे, जो बढ़िया, इसमें खुश रहे, अपन परिवार हे, संगवारी हो जाना, लेकिन कोई के बेटी मन का दुख नहीं देना चाहिए संगवारी, सबके दाई दीदी भाई बहिनी रहिथे त। हाँ। कोई के डौकी लइका मारना नहीं चाहिए, बढ़िया रखना चाहिए। नहीं चाहिए। हाँ। पर के बेटी बहिनी लाए हमारा, अपने जैसे सब ला मानना चाहिए। अपने जैसे सबका मानना चाहिए संगवारी हो, जैसे हमन अपन बहिनी घर में इज्जत करथन, मानथन, मया दुलार देथन, हाँ। वैसने बिचारी यहू अपन माँ बाप का छोड़ के आ रही थी संगवारी, सबका जैसे भी करे संगवारी हो, लो भाग के जावे तब वो इसने प्यार देना चाहिए। भाग के जाए, दोनों के तो राजीनामा हो गया। हाँ, हो गए। प्यार में। तो ओकर अउ ज्यादा ओकर केयर करना चाहिए, अउ ओकर ज्यादा मया करना चाहिए। तोर मया जाल ला तहूँ छोड़ के आ गे हस। छोड़ छाड़ के आए। मोला देख के तहाँ आ गे हस। आ गे हस। त तोला मैं दुख नहीं देवं, ऐसे कहिके ओहू ला प्यार दे हे। प्यार, ओला सबले ज्यादा शादी करके लात ओकर थोड़ा कम दे, लेकिन भगा के लात हे तो ओकर ज्यादा दे। ज्यादा दे। हाँ ना। नहीं, ओकर अउ ज्यादा कीमत कर। कीमत कर। तोर नोनी बाबू, तोर दाई ददा ला सब ला छोड़ छाड़ के आए, एक मुठा माटी दे के आए हे। एक मुठा माटी ला तहाँ दे दे हस। हाँ। मतलब तहाँ इसना काबर दुख देत हवस? तब मारपीट मत, बढ़िया रख, शादियों करके लात हे तेनो बढ़िया रख। अउ इसने गाना गा, हाँ। ए मोर चोको बार, मिस करथों रानी तोला बार बार। है ना? बार। तो ऐसे कहा। हाँ ना, खा ले, खा ले वो गुपचुप मजेदार, मैं डारा अमली पानी, सुन ले वो दिल जानी, आ ना, आ ले, खा ले वो गुपचुप मजेदार। ऐसे कहते। हाँ। कैसे कहा आगू नहीं? कैसे कहा? अउ गीत गावन ना, हाँ। तो कैसे कहा? सजना रे सजना, हाँ। भूल न जाना, हाँ। अपना, ऐसे कहे तो हमन, हाँ। काबर भुलाबो ना जी? भुलाबो, अपन डौका लइका ला। अपन डौका लइका ला, अपन डौका लइका ला काबर भुलाबो, बताओ, हमन अपन डौका लइका ला। काबर भुलाबो, अपन जान परवार ला काबर भुलाबो ना जी? काहे भुलाही? नहीं भुलाबो। आजकल गाना में एक से एक से बना देथे, बताओ दाई। अपन डौका लइका ला कोने भुलाही दादा? अपन डौका लइका ला कोने भुलाही? कोई नहीं भुलावे अपन डौका लइका ला। भुलात ही तेल नहीं जाना। नहीं भुलामा माया, तो ऐसे कह, सजना रे सजना, भूल न जाना अपना, सजना रे सजना, भूल न जाना अपना, ऐसे कहिके, हाँ, हाँ। त मैं कहा, नहीं भुलावं, त त अइसे कर, मैं बुला डारे का दीदी शिव जी के पूजा ला बुला डारे, मैं बुला डारे का बहिनी शिव जी के पूजा ला बुला। त नइ भुलावन, नइ शिव जी के पूजा ला काबर भुलाबो? हमर ये वीडियो वायरल होगे दाई। हाँ। ये वीडियो वायरल होही कि नहीं? हो जाही, मस्त हो, एक नंबर में जात हे। हाँ, एक नंबर में जात संगवारी, दाई ह बोल दिस, मतलब वायरल होगे वीडियो, त अपन दबा के शेयर करिहा संगवारी। शेयर करिहा, मस्त शेयर करिहा। दबा के शेयर करिहा, वीडियो पक्का वायरल, जितना हमर वीडियो हे सब वायरल हे जात हे दाई। हाँ, मस्त चीज बढ़िया हे। मोर दाई ह थोकन नया हे, ताय संगवारी, अइसे तोप ले थोकन शरम आथे मोला। त तोर चेहरा नहीं देखही वो पब्लिक मन ला, वइसे उघार भाई हे। हाँ, उसना मा कइसना हे डोकरी ह, अइसे कहीं नहीं दिखही, कहीं नहीं दिखही। त तोला रोड में जाथा त एको झिन भेंटे भाटे हे, तोला पूछ मोला बिकाट हे मोर ना बेटा मन। हाँ। वो गुड़ी ले उतरे ना, हाँ, हाँ। त खड़गपुर के तो मन कहाँ जात रहिन हे? हाँ। कहाँ जात रहिस? हाँ, ले न, कोनो गाँव जात रहिस, भट्ठी, टेकर मत, खंडा, भाड़ी, ना, वो उहाँ गइन हे बेटा मन। हाँ। त कथे दाई हो कथे त वो, हमन निपनिया जाथन नेवता दे, त कोन गाँव के बेटा कहे, दू झन रहिन हे गाड़ी म, त मैं कहथों, ए ओती नइ जाय बेटा कहथों, तुमन तो उहाँ जात हवा, मैं कहें। कहाँ? ओ सीपत ल नावाडीह कथन, हाँ, नावाडीह चौक। त नावाडीह चौक म मत जावा। हाँ। चला चघ के मोर करा आवा। हाँ, मैं बताहूँ। मैं बताहूँ रद्दा ल। हाँ। तुंहर करा चघे, हाँ। तहाँ ले ओमन ला ना ओ बोड़ी के, हाँ। एती ला बताए, मियारी हाथ ला लिहा, हाँ। पुसत पुसत मियारी हाथ का लेहा, तियारी हाथ म जाहा। हाँ। हाँ। त मियारी हाथ बर जइहा बेटा, हाँ। अब ना तुमन अंते झन जइहा, त अब उहाँ ला पूछिन, बसहा ला। हाँ। कहथे, हाँ दाई, कहथे, सराईपाली जाबो कही। हाँ। त मैं कथों, बेटा, सराईपाली जइहा ना, त पारा ए, ओहू हरे बसहा। हाँ। ओहा बसहा के पारा ए, पारा ए, हाँ। अइसे कहिके बताए ना। हाँ, हाँ। तब मोर बेटा मन लइस अउ एक झन, हाँ। मैं मोर बहिनी घर ले आत रहूं, हाँ। तब बंगला में ले ला दिस बेटा। त कथे, कोई तोला ना दाई, हाँ। तोला भेंटही ना, त तोला ना, आ बइठ ले दाई कहिके तोला कही। जरूर कही। कही, अइसे तो बाद में सब फिदा हो जाथे ना, मया आ जाथे, प्यार हो जाथे। प्यार हो जाथे। हाँ। तो वो उसने मोला आशीर्वाद दिस, तो मेर होटल हे बेटा, हाँ। तब मोरेच बेटा आज ओतका दिन ले लाए त 10 रुपया के नाश्ता कर लेते त का होही बेटा, हाँ। अइसे कहे ना, हाँ। आ ना बेटा, ये मेरा पानी पी ले एक गिलास, हाँ। अउ नाश्ता खा ले, अइसे कहे ना, हाँ। त नइ लगय दाई, अइसे कही, तब कइसे करन, नइ लगय कही त। हाँ। अब खाबे नइ करय त। खाबे नइ, कइसे करी, हाँ। हाँ। त मैं दान करे ला ना, अब तैयार रहत हूँ। हाँ, सही बात, दाई बहुत दान करथे संगवारी हो जाना, बहुत ज्यादा। वो मैं खाबे नइ करब, हाँ। कथे त अब जबरन ओकर मुंह में थोरे थोरी दिही संगवारी हो, अपन ही बतावा ना। हाँ। लेकिन दाई भलुस गरीब आदमी संगवारी जाना, हमन गरीब आदमी संगवारी हो, लेकिन दाई ह देखते आने कोई मतलब दाई का देतिस ना, एकर हालात का देखतिस त, लेकिन इच्छा खुद दे देथे, है ना दाई? हाँ, मैं दे देथों। मोर नाती नतरा मन, हाँ। काबर रोवय, त ओकर ले 10 ना, 2 रुपया, हाँ। 1 रुपया करके फुटका धर रथ। हाँ। जा दादा, 1 रुपया के, जा 2 रुपया के चॉकलेट खा लेबे। चॉकलेट खा लेबे। अउ रो तो झन। हाँ, रो, बढ़िया त रही। बढ़िया रह। हाँ। अउ रोज रोना गाना हम मोला पसंद नहीं लागे। रोए से हम का मिलही? नहीं जी। नहीं मिला, कुछ नहीं। अउ रोबे त जी ह दुख भर तो पाथे। दुख भर से मिलही। नहीं। त संगवारी मोर न तबियत खराब जाना संगवारी, होही सर्दी खांसी धरे हे दाई अभी। ओ दिन के गुलाब जामुन का खा दे संगवारी, अउ ठंडा पानी फ्रिज के पी दे, त दबा के मोर सर्दी खांसी धर ले हे दाई। हाँ। हाँ। अउ संगवारी हो जाना, ये ना, शादी के सीजन में संगवारी 8 से लेकर 10 तारीख तक मतलब चार ठी नेवता हे संगवारी, पूरा दोस्त मन के चार ठी शादी हे। एक गांव में होथे, तभी हमर पारा में होथे, घर एक शादी हो गे। अउ बिलासपुर चिंगराज पारा ला हे, भैया के जिन शादी होथे, भाई दोस्त हे, चिंगराज पारा ला हे, अउ उजभट्ठी ला हे, अउ मचखंडा ला, चार झिन के बारात जाना हे संगवारी। देवा सेम ना 8, आज चारों घर 8 तारीख के मड़वा करे हे, अउ 10 तारीख के चारों, चारों बारात जाना हे। कहाँ जाओ होगे वो? ना ले ना, तब बनाबो ना, कैसे में बनही वो? कैसे बनही? सुन ना, बराते च नहीं जाबो। हाँ। सैंदानी ला देख के आ जाबो। दे यार। ला, टूरा टूरा खोते, टूरा मन घर काजत के देबे, देखो झिन दीदी खोती, त देहे जाते संगी संगी से, काय ला देहे जाबे? लौंडा, तले प्यार चाही, त टिकावन के सेथा 10-20 दे देबे, हाँ। अउ मुलाकात करके आ जाबे। हाँ, नहीं, ठीक है। अउ वो आए तो रहिसे मोर अंगना दुआर म, मोर संगी ह, दोस्त ह, नी कही नी हाँ, ठीक कहत हस। टूरी के रहय के टूरा के रहय। तोला मोर दोस्त कहिके तोला नेवता दे हे ना, हाँ। तो ओकर मड़वा में मेरा तोला खड़ा होना खड़ा होना जरूरी। सही बात हे दाई। हाँ। ठीक कहते, कहा था तब जाहूँ। के टूरा के रहा। कोकरो रहा जाना जरूरी हे, जब नेवता दे दे हे। नेवता दे। यहाँ ले बिलासपुर ले चिंगराज पारा, हमर गाँव चिंगराज पारा जाना हे। हाँ। अउ 40 किलोमीटर दूर हे संगवारी, जाना, हाँ। हमर घर में ले चिंगराज पारा। ना, वो निमंत्रण देहे के मतलब, हाँ। का हे, कारड देथे बस 10 रुपया के। हाँ। तोला 20 रुपया देहे में हमर गांड नहीं फटा। नहीं फटा। हाँ, अउ फटही तेकर फटत हो। फटा तो जावय ओकर। हाँ। वही ह तो बोवाई हे, गाँव भर में रबो त। हाँ, हाँ। अउ ओकर पुरता कमात हन, कमात हन तो काकर बर कमात हन? काकर बर कमात? जनते बर तो कमात हन। ओला देहे रहिबो, हाँ। त एक दिन हमरो आंसू, हमरो दिही। एक पैसा देगा, त ओकरो बनही, हमरो बनही। हमरो बनही। ओ खुश रही त हमन नहीं रहबो। आज हमन तुमन ला 1 पैसा देबो, तुमन हमला काल 4 पैसा दिही। दिही। दिही ची। हाँ। हाँ। तो वही है तो बोवाई ओकरो घर में हमन अभी 100 रुपया दे, तो हमरो घर में 100-150 रुपया दिही। दिही। नहीं दिही? हाँ। का? कोई बात नहीं। महूँ ह गुड़ाखुर घिसुम तोरे से ही दाई। त मोर देवर कस कस के एक दिन धान कुटवाय गेन ना। का कहे? त सुन ना, त हमन तोर बाबा दुनो गुड़ाखुर घासन, हाँ। वो बीड़ी भाल ला पिया गा, हाँ। मोर देवर, हाँ। त ऐसे धान ला कुटवा के देवर भौजाई आए। हाँ। दे तो वो दू दाना कहत हे, एक एक दिना घासिस, हाँ। गुड़ाखुर, हाँ। हाले ओला दिही, अब घर के मोर बेटा बना के राखे रहे त नहीं देते। हाँ। वो ना फिर के नहीं आई, बंगला में डाली, हाँ। आता ना, हाँ। मोर दाई का पूजाई होता है। माने, वो मोला बड़ा जी भारी बात जी। हाँ। हाँ, कहते मोर साइकिल में बैठ जा कहते। हाँ, ये फिर धोखा खात रहे। हाँ। वो यंग ले आत रहे। कौन में ले? हाँ, पचरी ले आत रहे। मोर भैया भौजी घर। तहाँ का कहथे? कहथे, तै कौन गाँव के अस दाई कहथे? त मैं कहथों, मैं तो एदे कटनाई ले आवत हूँ। अमरकंटक के हूँ। त मैं कहें, हाँ। तै कौन गाँव के अस, अइसे कहें ओला। हाँ। त कहथे हरदी के। त हाँ। हरदी के अस, त एती झाड़ चाटे आए। झाड़ चाट। ते आए हरदी के, त अपन हरदी में मिर्चा ल पीस। पीस। त? त एती तै काबर आए का? का हरदी बेचे आए रहिस? कुछु झांट नहीं धर रहिसे, उसने कहथे। हाँ। त हरदी के अस, त फेर एती तै काबर आए? का करे आए हे? तै काबर आए? त रेंगत, रेंगत। रेंगत, रेंगत। हाँ। अभी के लइका। दादा, आजकल रात के कोई टूरी न बुलाथे, सट्टे चल ले, कोनो टूरिये से अपन भाई ले बुला के मरवा के पिटवा दी था। हाँ। कोई टूरी मन के भरोसा नहीं रहे दादा। ए ना, ओकरे से मरवा ला नहीं पात रहे ना, त दादा भाई घलउ ला मरवा देथे। मरवा देथे टूरी मन। टूरी मन मरवा देथे। मरवाही त काहे जी, धान के जी ला लेवाई हे। तोर गांड मराथे त जाना बुढ़चोदी भाग जा। भाग जा। त? नहीं देखत अपन एहे ला त। त इतना सुखाए हस त? नहीं। त? अब का जरूरी हे दादा भाई ला मरवाना? त? त ओतहूँ जी खा दुनिया में, वो दादा भाई ह जी खावे। त? अब मरवाए से मतलब का रहथे? आन के जी ह फ्री में आ गई। कोई के जी फ्री में नहीं आ रहा है, वो नहीं बेटा, सबके जी ह तो एक एक। शेयर सब्सक्राइब दबा के करिए संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। तो जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी के लिए बाय संगवारी हो। हाँ। बाय बाय की दी। बाय बाय, मत ऐसे टाटा करना दाई। ऐसे, ऐसे, हाँ, टाटा संगवारी हो। बताते ऐसे।